सत श्री अकाल फ्रेंड्स, ईजी कुकिंग मास्टर थोड़ा स्वागत है। अज आप मैगी बनाने लगे हैं। आ देखो अपने मैगी का एक पैकेट लिया तो अपने प्याज टमाटर शिमला मिर्च अपने थोड़ी जी फ्राई करी हुई है। तो आओ हुण आप सब तो पहले कढ़ाई विच अपना तेल पाउने आ। यह ना अपने 4 प्याज लए हुए ने, इन्होंने अपने लंबे लंबे करके कट्टिया होया इवें। आ देखो 2 टमाटर है, 1 शिमला मिर्च है अपनी। तो आ हुण आपां सब तो पहलां इहदे विच अपना तेल गर्म हो चुका है। इहदे विच आपां सब तो पहलां प्याज पावांगे। जे आपां एक अलग तरीके की मैगी बनाने लगे हैं, सो फ्रेंड्स तुसीं एक बार बना के जरूर ट्राई करिया करो, फिर मैंने दस्सिया करो कि तुहानूं साडी ये डिश किवें दी लगी। तो एक बार जरूर बनाया करो। आ देखो हुण आपां अपना मसाला भुज हो रहा है प्याज। इहदे विच आपां नमक मिर्च भी पावांगे। आ देखो आपां ने ये हरी मिर्चां लईआं होईआं है, धनिया, सैमू भी खाओगी नूडल, मैगी खाओगी? खांदा नहीं मैगी। आ देखो प्याज अपने हल्के ब्राउन हो गए, इन्हें थोड़े आ देखो बस अपन इन्हें 2 मिनट सेक होर लगावांगे। इन्हें अपने आप मैगी कढ़ लेंगे पैकेट चो। आ देखो हुण आपां प्याज पा देंगे। ओ सॉरी टमाटर, ओ प्याज भुन रही सी। ते हुण आपां विच अपनी शिमला मिर्च जिहड़ी फ्राई करी हुई है वो पा देंगे। विच आपां जिहड़ी हरी मिर्चां दी बरीक कट्टी हुई है वो पा देंगे। इन्ना का आपां नमक पावांगे, थोड़ी जी हल्दी, इन्नी का काली मिर्च बरीक पीसी हुई वो पावांगे, क्योंकि आप इहदे विच लाल मिर्च नहीं पाई हैगी, अपने हरी मिर्च ते काली मिर्च पाई है। मसाला शिमला मिर्च ते टमाटर भुन के हो चुके तैयार। आ देखो हम आप पानी पा देंगे। आ देखो अपना मसाला रिझ चुके है। हुण आपां इहदे विच मैगी पावांगे।
ਤੇ ਹੁਣ ਹੋਰ ਪਾਣੀ ਪਾ ਦਾਂਗੇ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਥੋੜੀ ਦੇਰ ਲਈ ਢੱਕ ਦਾਂਗੇ ਇਹਨੂੰ। ਆ ਦੇਖੋ ਜੀ ਮੈਗੀ ਰਿੱਝ ਰਹੀ ਹੈ। ਨੇ ਆਪਣੀ ਮੈਗੀ ਬਣ ਕੇ ਤਿਆਰ ਹੁੰਦੀ ਨੇ ਨਾ, ਆਪਾਂ ਇਹ 4-5 ਆਲੂ ਆਪਾਂ ਚੁੱਲ੍ਹੇ 'ਚ ਪੱਕਣ ਵਾਸਤੇ ਸਿੱਟ ਦਿੰਦੇ ਆ। ਇਹ ਫਿਰ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਅਗਲੀ ਵੀਡੀਓ ਵਿੱਚ ਦੱਸੂਗੀ ਕਿ ਆਪਾਂ ਨੇ ਇਹਨਾਂ ਆਲੂਆਂ ਦਾ ਕੀ ਕਰਿਆ। ਇੰਨੇ ਆਪਾਂ ਹੁਣ ਧਨੀਆ ਚੀਰਦੇ ਹਾਂ। ਸੋ ਫਰੈਂਡਸ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਵਾਰੀ ਬਣਾ ਕੇ ਜ਼ਰੂਰ ਟਰਾਈ ਕਰਿਆ ਕਰੋ, ਫਿਰ ਮੈਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਰੋ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਡੀ ਇਹ ਡਿਸ਼ ਕਿਵੇਂ ਦੀ ਲੱਗੀ। ਤੇ ਸਾਡੇ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਜ਼ਰੂਰ ਕਰ ਲਿਓ। ਆ ਦੇਖੋ ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਧਨੀਆ ਪਾ ਦਾਂਗੇ ਤੇ ਆਪਾਂ ਜਿਹੜਾ ਆਪਣਾ ਇਹ ਮੈਗੀ ਮਸਾਲਾ ਰੱਖਿਆ ਹੋਇਆ ਉਹ ਵੀ ਪਾ ਦਾਂਗੇ। ਆ ਦੇਖੋ ਆਪਣੀ ਮੈਗੀ ਬਣ ਕੇ ਤਿਆਰ ਹੈ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਨੀਚੇ ਤਾਰ ਲਾਂਗੇ, ਫਿਰ ਆਪਾਂ ਇਹਨੂੰ ਸਰਵ ਕਰਾਂਗੇ। ਆ ਦੇਖੋ ਕਿੰਨਾ ਅੱਛਾ ਕਲਰ ਆਇਆ ਤੇ ਕਿੰਨੀ ਟੇਸਟੀ ਵੀ ਬਣੀ ਹੈ। ਆ ਦੇਖੋ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਉੱਪਰ ਸੌਸ ਪਾ ਲਾਂਗੇ ਹੁਣ। ਬਾਕੀ ਫਰੈਂਡਸ ਆਪਾਂ ਆਪਣੇ ਘਰੇ ਵੀ ਸੌਸ ਬਣਾ ਕੇ ਤਿਆਰ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਉਹਦੀ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਲਿੰਕ ਦਿੱਤਾ ਹੋਇਆ ਵੀ ਸੌਸ ਬਣਾ ਕੇ ਦਿਖਾਈ ਹੋਈ ਹੈ, ਖੱਟੀ ਮਿੱਠੀ ਸੌਸ ਆਪਣੀ ਘਰ ਦੀ। ਆ ਦੇਖੋ ਕਿੰਨੀ ਅੱਛੀ ਬਣੀ ਆਪਣੀ ਮੈਗੀ ਤੇ ਕਿੰਨੀ ਟੇਸਟੀ ਹੈ।